एगो माई बिना। दुनिया में केहू भी माई के जगह ही ना ले सकेला। अगुआ बड़ा नसीब वाला बा जेकर माई ओकरा साथ के बाड़ी। लेकिन आज भले राजेश भैया के माई साथे नहीं थी, लेकिन जहां भी बड़ी वजह से अपन नेह नाता दूर ले नहीं थी। आज भी वो नेह नाता तो बंधन अभी भी जुड़ल। सौभाग्य बा एक परिवार के आज वो माई की याद करके सभी वो माई के आशीर्वाद देता, वो माई के आशीर्वाद पावल चाहता। और आज ये दुआरी पर ये गंगा में जुटल बा। वो माई जहां से दिखत हुई अपना बेटा लोग बहुत आशीर्वाद कि अमृत के धार के हो केतनो पियाई एगो माई बिना। माई कि अमृत के धार के हो केतनो पियाई एगो एगो माई। माई के काज ने कौन बात दिल में लगल बा। ए जसम केहू कुछ न कुछ पावे आई बा, लेकिन ये माई देवे आई बिया। काहे से कि माई हमेशा देले बिया, ले ले छुप ओकरा उम्मीद भी ना रहेला कि बुजुर्ग भइला के बाद हमार बेटा हमार सेवा करी कि ना करी। के जानता बुजुर्ग भइला के बाद लड़का हमरा के वृद्धाश्रम छोड़ छोड़। आज हमनी के 21वीं सदी में जियत तनी। दुनिया इतना आगे चल गई बा, इंटरनेट के जमाना बा, वीडियो कॉल के जमाना बा, 4G 5G के जमाना बा, लेकिन वृद्धाश्रम बना तरी से काहे का हमन के अपनी माँ महतारी बाप के सेवा ना कर सकीला। इतना कमजोर हो गई बा इंसान। जौन महतारी अपन छाती से लगा के दूध पियौली, जौन महतारी खुद भूखे रह के अपना बेटा के खियौली, वो महतारी के सेवा नहीं कर सकता। कि अमृत के धार के हो केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जवाजू लाई भाई एगो माई बिना। ओ माई के याद करके एक बार आप सब ओ माई के अपन श्रद्धांजलि अर्पित करें, उनका आत्मा की शांति मिले। अमृत के धार के हो केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार के हो केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जाजू लाई भाई एगो माई बिना। कैसे करे जाजू लाई भाई एगो माई बिना। कैसे करे जवा जुड़ाई एगो माई के बिना। अपना अपना माई